दोस्त छिनण में छाहे, ओ यार छिनण में छाहे, दोस्त छिनण में छाहे, करके गंढण जूं ॻाल्हियूं यार छिनण में छा। अमुन के सफ़ीरन हिनन फनकारन पारां गुज़रियल 5 महीनन का वठी लॉकडाउन सबब लगल लॉकडाउन हिनन के बेरोज़गार करे छॾियो आहे। शादी हाल मुख़्तलिफ़ जेके रोज़गार जा ज़रिया प्रोग्रामन ते लगल पाबंदी हिनन जे जेको ज़िंदगी जो गुज़र सफ़र आहे उहो सख़्त ॾुखियो करे छॾियो आहे। उन हवाले सां हिन वक़्त ई शहदाद कोट जी प्रेस क्लब में अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे बीठा आहिनि। हिननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हिननि जो छा चवणु आहे। अच्छा साईं 5 महीननि खां असां बेरोज़गार आहियूं। सुणा तव्हांजो छा मुतालबो आहे? असांजो मुतालबो आहे सिंध गवर्नमेंट खां, वज़ीर आज़म पाकिस्तान खां मुतालबो आहे त असांखे के फंड ॾिना वञनि। असां 5 महीना मुसलसल असां बुख बदहाली जो शिकार रहिया आहियूं ऐं कोई बि असां कमुकार नथो थिए ऐं असांजा ई प्रोग्राम खोलिया वञनि, शादियूं खोलियूं वञनि, प्रोग्राम के शादी हाल खोलिया वञनि त असांजो गुज़र सफ़र थिए। साईं हाणे बेरोज़गार माण्हू हाणे कहिड़ियूं कहिड़ियूं तकलीफ़ ॿुधाए, तमामु घणी तकलीफ़ ॾिठी आहे। असां बुख बदहाली ॾिठी आहे, तमामु तकलीफ़ ऐं दुख ॾिठा आहिनि ऐं प्रोग्राम बंदि आहिनि। शादी हालनि तां पाबंदी ख़तमु कई वञे, प्रोग्राम असांजा फ़नकारनि जा बहाल कया वञनि त जीअं असां पंहिंजी रोज़ी कयूं। ऐं असां कंबर शहदाद कोट जे फ़नकारनि खे को बि फंड न मिलियो आहे कंहिं बि सिंध हुकूमत तरफ़ां। असां कंबर शहदाद कोट जे फ़नकारनि जी मदद कई वञे ऐं प्रोग्राम बहाल कया। मक़सदु इहो आहे साईं हाणे असां फ़नकार माण्हू असां को ॿियो कमुकार को थी नथो सघे। बहरहाल उन खे असां मुंहुं ॾेई करे वॾियूं असां तकलीफ़ आहे हिन 5 महीननि में असां जेके तकलीफ़ सठियूं आहिनि उहे वरी असांखे ख़बर हूंदी। बसि हाणे हुकूमत सिंध खे असांजे तरफ़ां इहा अपील आहे त महिरबानी करे प्रोग्रामनि तां पाबंदी ख़तमु कई वञे। उन खां अलावा जेका माली मदद थिए उहा बि असांजी कई वञे। अॼु ॾींहं ताईं असांजे शहदाद कोट जे फ़नकारनि या कंबर जे फ़नकारनि खे कुझु बि न मिलियो आहे। अॼु सॼे सिंध में असांजे में एहतिजाज आहे, इहो ई एहतिजाज कंदा रहिया आहिनि सभु कोई। महिरबानी करे हुकूमत खे इहा ई गुज़ारिश आहे प्रोग्रामनि तां पाबंदी ख़तमु। नाज़रीन तव्हां शहदाद कोट जे हिन अमुन जे सफ़ीर फ़क़ीरनि जेके ॻाइण वॼाइण वारा फ़क़ीर आहिनि उन्हनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी हिननि जो इहो ई मुतालबो आहे त गुज़िरियल 5 महीननि खां हिननि जी जेका ज़िंदगी आहे इंतिहाई ॾुखी ऐं फ़ाक़ाकशी में गुज़रे थी। हिननि सिंध सरकार ऐं वफ़ाक़ी सरकार खां मुतालबो कंदे चयो आहे त शादी हालनि समेत जेके मुख़्तलिफ़ जेके प्रोग्राम आहिनि उन्हनि ते लॻल पाबंदियूं ऐं दरगाहुनि ते लॻल पाबंदियूं ख़तमु कयूं वञनि त जीअं हीअ ॻाए वॼाए पंहिंजो जेको ज़िंदगी जो गुज़र सफ़र आहे उहो बाआसानी गुज़ारे सघनि। कैमरामैन अरशद शेख ऐं साथी रिपोर्टर ग़ुलाम अली बिरोही सां गॾु शाहिद अमान, वॉइस ऑफ शहदाद कोट।